गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन। पति जगवंदन, पति जगवंदन, पति जगवंदन, पति जगवंदन। गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार अउ आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान के हमर खास कार्यक्रम हमर सगा। अउ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, मैं लगातार हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ पुराना से पुराना कलाकार मन ला आप मन के बीच में लेके आवत रहिथन, उखर मन से रूबरू करवात रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है संगवारी हो। अउ आज हमन आए हवन ये बालोद जिला के जो है ग्राम लाटाबोड़ में। अब ये लाटाबोड़ में हमन ह छत्तीसगढ़ के हमर ऐसे कलाकार से आप मन ला मिलवाना चाहत हूँ, जेन ह जो है, हमर यदि बात करन जो पुराना जमाना में जब हमर छत्तीसगढ़ में जब नाचा के शुरुआत होए रहिस हे, नाचा के जन्मदाता यानी कि दाऊ मंदरा जी, जेन ह शुरुआत में जो है नाचा पार्टी बनाए रहिस हे, वहाँ से जो है हमर छत्तीसगढ़ में के जो है इतिहास में जो है एक नाचा के जो है शुरुआत होइस हे। तो वही नाचा पार्टी से डोमार सिंह कुंवर जी जो है शुरुआत करे रहिस हे दाऊ मंदरा जी के जो है नाचा पार्टी से। अब वहाँ से निरंतर आगे बढ़ते हुए अनेक प्रकार के जो है मन ह जो है संस्था में, जैसे इखर मन के खुद के जो है लोक नाचा मयारू मोर के नाम से अभी संचालित होथे, उखर मन के जो है संचालक है। और ओखर अलावा जो है यदि हमन बात करन तो लोक मंजरी जैसे कई प्रकार के जो है संस्था मन में मन ह काम करे हे, डांसर के रूप में काम करे हे, गम्मतिया और जोकड़ के परी के रूप में बिल्कुल आप मन ह भली भांति आप मन से इखर मन से हमन परिचित कराबो और इखर मन से जानबो कि इखर मन के जो है कला के क्षेत्र में कैसे रुचि होइस, कैसे जो है नाचा के क्षेत्र में इखर मन के जो है शुरुआत होइस हे। तो विस्तार से जानबो संगवारी हो, आप मन बने रहो हमर ये वीडियो में। सर, आप मन के सबले पहली बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। नमस्कार भैया जी। सर, यदि हमन बात करन, आप मन ह जैसे शुरुआत में नाचा के पहली शुरुआत होइस हमर छत्तीसगढ़ में, मनोरंजन के एक साधन के कहे जाए तो गांव-गांव में नाचा के रूप में पहली शुरुआत होइस, दाऊ मंदरा जी शुरुआत करिस। जी। कैसे टाइप के दाऊ मंदरा जी के नाचा पार्टी में आप मन के जुड़ाव होइस, कैसे संपर्क बनिस? दाऊ मंदरा जी के नाचा में शिवदयाल जी तबला बजाए, मोर गांव के नज़दीक में ओकर गांव खूंटेरी। जी। अउ मोर इहाँ पिताजी पहली जनाना बने, अउ लीला वगैरह में रोल करे, मंदोदरी वगैरह के। जी। अउ वो लीला में यहचो तबला बजाए ला आए, तो मोर पिताजी से अच्छा ओकर दोस्ती रहिस हे। मैं जब पाँचवीं छठवीं पढ़त रहेंव, तो मैं स्कूल के कार्यक्रम में सब डांसर बनव मैं। तो ओला वो देखे रहिस हे, वो तबला बजाए बर आइस त देखिस। वो कथे, "मैं तोला अच्छा बड़े नाचा पार्टी में लेगहूँ," कहे। तो नाचा के बारे में ओतिक महूँ हूँ, वो बखत नहीं जानत हूँ, मैं नाचा करूँ। जी। हाँ। बिहाव वगैरह बाजा में, परघौनी में नाचो। जी। तो ऐसे ऐसे फिर वो दाऊ जी से मोला मुलाकात करवाइस। अउ मैं जाऊँ पढ़त रहूँ तेकर सेती ना, मोला समय मिले तभे जाऊँ। जी। और शनिवार रविवार के जाऊँ, और जब छुट्टी उट्टी रहे शीतकालीन के तो मैं जाऊँ, और गर्मी घड़ी भी नाचा होए। अच्छा। बड़े बड़े दाऊ मन बिहाव में अपन नचवाए बर लेगे। वो में फिर बिंदास जाऊँ मैं। सन कब के बात रहिस होही जब शुरुआत में आप मन करे हो तो कतेक सन? ये 63-64 के। 63-64। हाँ, वैसे मैं हाँ तो ऐसे नाचे बर तो मैं हाँ 60, 59, 60, 58 में चालू कर रहे हूँ, लेकिन ज़्यादा सक्रिय हूँ तो 61-62 से। जी। तो ज़्यादा सक्रिय हो गए हूँ। जी। और दाऊ जी मन सन गए ना, तो बहुत डर घलोक लागे दाऊ, ओकर तीर में कोई नहीं बैठे। जी, जी। लेकिन मैं नाच में निकलो, दाऊ बहुत खुश हो जाए। अच्छा, आपके नाच से काफी प्रभावित रहिस हे। जी, जी, हाँ। अब मैं का है कि वो बखत उछल कूद अच्छा करूँ मैं। नाम ही नाम रहिस हे मोर। और ये इलाका में और नचकारी नहीं रहिस हे। और मोला बुलाए बड़े बड़े कार्यक्रम में, और मैं जाऊँ, लइकोसा रहूँ, रूप रंग बढ़िया रहे, कनिहा तक चुंदी रहे। अच्छा, ओरिजिनल वाला? ओरिजिनल। क्या बात है। और दू बेनी गाथों मैं। अच्छा। मैं 10 मिनट में मेकअप कर डालों, अच्छा। समझ जाओ, कहे, दू बेनी गाथों, फीता लगाओ, बस। और तो उहाँ गेंव मैं तो फिदा बाई भी रहिस हे, वो टूरी लिच रहिस हे। एक लहंगा और ब्लाउज और ओढ़नी, बस अतकी ओकरो ड्रेस रहे, मोरो रहे, ब्रिज रहे। ब्रिज पुराना ही है के तो साड़ी पहिने। ऐसे। और वो वखत गजल कव्वाली चले। अच्छा। बिंदु के भजन और गजल कव्वाली ऐसने चले। दाऊ बहुत खुश रहे गजल वगल गाए बर, अपनो गाए गजल। तो ऐसे करत करत और कुछ दिन के बाद ओकर पार्टी पहली चलत रहिस हे नोहा दास और बरातू, गमथिया दिन तब जात रहे। ओकर बाद में ओमन ओकर से हट के अलग पार्टी बनाइन, भंवर माला। अच्छा। चुलबुल मनीराम। तो ओमन ले गे। फिर दाऊ के ये छूट गे, कभू कभू जाओं। और मैं खाली रहा तो आ जाए तो जाओं। ओकर बाद में मैं धीरे धीरे एक नाच पार्टी बनाए, वो ह लाटाबोड़ सांकरा जी। के नाम से चलिस। और बहुत दिन के बाद वो मन ह खत्म हो गए सांकरा वाले। तो मोर जोड़ीदार है वो। तो ओकर बाद लाटाबोड़ के नाम से ये ह 25-26 साल हो गए लाटाबोड़, मयारू मोर लाटाबोड़ के नाम से चलत है। कई ठन अउ छोटे छोटे अउ पार्टी बनाए, आज वो बड़े बड़े पार्टी हो गए। जी। चलत पहली का है, मसाल में हमन नाचन, तो जोकड़ मन मसाल धरे। अच्छा। एक झन ह झांझ बजाए, एक झन ह मसाल धरे, और खंभा मन में घलोक मसाल वो में बंधाए रहे। बंधाए रहे। और गोबर के मसाल बनाए, बांस के ठोड़हा में, और ओमे माटी तेल डाले, बांस के अंदर। जी। और ऊपर में गोबर ऐसे करें और ओमे बत्ती निकाले, वो अच्छा जले भाई। रात भर जल जाए। रात भर जल। अब माटी तेल खत्म होय तो और डाले ना। डाले, अच्छा। डालत जाए। ओकर बाद कुछ दिन के बाद काय चार ठन खंभा गड़ा दे। और ऊपर में इसने बारदाना पाल वाल डाल दे बस, और कहीं नहीं रहे, आइक माइक कुछ नहीं। अच्छा, बिना माइक। तो ओकर सब ना अइहे करिस दाऊ जी ह। फिर वो ट्यूब लाइट लाइस, कहाँ से, कलकत्ता से एक हारमोनियम, छोटे वाला हारमोनियम, इंग्लिश हारमोनियम। अच्छा। वो लाइस, अब बहुत दिन में बजाय सीखिस वो। तो बजाय सीखे बर घलो कोई सिखइया बाहर से हाँ, बुलाए? कोई नहीं रहिस हे। अच्छा। कोई नहीं रहिस हे। वो माने अपन अइहे से वो बजाइस, तो हारमोनियम में गान ना बहुत अच्छा लगे। नवा रहिस। हाँ, नवा रहिस। पहली का है, सहनाई, मोहरी, मोहरी में गात रहेन और चिकारा, तो चिकारा भी अच्छा है और चिकारा बहुत अच्छा स्वर दे। जी। और बजैया मन भी एक्सपर्ट रहे, बढ़िया। तो जब हारमोनियम हो गए साथ में तो और मजा आ गए। गाँव गाँव, गाँव गाँव सब ओकर नाच, रवेली वाले दाऊ जी के, तो नाचक पुरोधा है वो। जी। वही जन्मदाता है। जी। अब बीच बीच में मैं जात रहे हूँ, फिर अपन पार्टी बना ले, पार्टी में भी यही हुई। तो हारमोनियम और लाइट एकर वही है, वही जनक ही जान ले। जी, जी। हारमोनियम ला कोई देखे नहीं रहे। देखे नहीं रहे, हाँ। हो, अच्छा बाजथे, अच्छा बाजथे। अब कोई छुअन नहीं दे भाई। अच्छा। दाऊ जी के एक डर भी रहा है मन हाँ, बहुत डर रहा है, ओकर नजदीक नहीं जा सके कोई, ऐसे रहा है। तो बहुत माने शान के ये लगे, ओकर पार्टी में जाऊँ तो मोला फिर अपन दम के बनाए में। जी। तो शुरुआत में सर आप मन हा पहले डांसर रहे हो, कैसे जोकर जी हाँ, रहे हो? ओकर सन तो डांसरे काम करे मैं। डांसरे काम हाँ, करे। जब तक डांसर रहे हूँ, तो ओकर सन जात रहे हूँ। और बाद में मैं जब पार्टी बनायो ना, तो जनाना के भी रोल करो, और एक डाकू मोला कहानी एक ऐसे मिलिस मोला कहानी जी। कि डाकू ह अच्छा माने धनवान ला लूटे और गरीब ला बांटे। अच्छा। ये कहानी मोर दिमाग में आइस। और तब बांटे तो अतकीच भर नहीं, तो वो ह एक बार लड़ाई वाले के पीछा करिस। वो बहुत अकन चेक, केस सब धर के आत रहिस। वो ह अपन घर के आत ले लूटन नहीं दिस। अच्छा। लड़ाई वाले। घर में आइस तो ओकर बाई जो है वो बिगड़ गे रहिस। अउ तो डाकू आके ओकर कोठा में छुप जाथे, खा पी के सूतही, तब एकर पैसा ल धर के भागहूँ कहिके। आप डाकू? हाँ, मैं डाकू। तो ऐसे वो एक रोचक बढ़िया बनाए। अउ जब एला ओकर बाई अउ ओकर दोस्ती दोनों मिलके मारे के प्लान बनाथे, तो कोठा ल सुनत रथे। तो अपन मन में सोचथे कि धन्य हे छत्तीसगढ़, इहाँ आए मोर हृदय बदल गे। तो मैं आज ए लड़ाई वाले के जान बचाहूँ। पैसा तो बहुत कमाए, लेकिन मैं हा कभी धर्म के काम नहीं करे। ऐसे सोच के ना वो खटिया के तरी में खुसर जाथे। जब एमन मारथे तो ओकर वार ला रोकथे, वो लग जाथे। अउ ओकर बाद जब लड़ाई वाले उठथे तब वो हड़बड़ा जाथे, का होगे कहिके। तो ओला फिर डाकू बताथे, "ए कोन हे?" "ए मोर बाई हे," कथे। अउ वो ह, ओला नहीं जानों। "हाँ, एकर दोस्ती वो, दोनों मिलके तोला मारत रहिन।" तो वो लड़ाई वाला बहुत भावुक हो जाथे, कथे कि भाई आप मोर पीछे पीछे आए, मोला शंका उही मेर होइस, रेलगाड़ी में जब आप आए अउ मोर बैग ल बहुत निहारत रहे, तो मोला समझ में आ गे कि ये ह ऑफिसर के तो बात बतात हे कि ऑफिसर रहेंव, अभी माने मैं छोड़ दे हूँ धंधा ला, छोड़ के का करत होही ये, ऐसे मोर मन में शंका होइस, तो ये हो सकत हे। तो मैं बस में आ गया, आप ला धोखा दे के, चाय पिए के बहाना बना के उठे रहे हूँ ना, मैं बस में आ गया। तो वो कथे, "महूँ देख डारे, तब तो तोर पाछू पाछू आए।" जी। अउ गलती ये करे कि ते सही एड्रेस मोला बता दे रहे लाटाबोड़ के। ते अतिक होशियारी करे, लेकिन एक गलती करे, ते हा मोला सही एड्रेस बता। हाँ। पब्लिक ला भी समझात हूँ कि देखो, अनजान जगह में जाहू, अनजान आदमी मिली, सही एड्रेस मत बताना। मत बताओ। नहीं, तुम्हरो घर डाकू पहुँच जाही। डाकू पहुँच जाही। बिल्कुल। ओकर बाद वो सब पैसा देथे वो, देना चाहथे, तो वो कथे, "देख, ये ह ते देश के रक्षा करे, घायल रहे 10 साल ले, 20 साल में आए हस, तो ओकर बदौलत मिले हे तोला, जी। परमवीर चक्र से सम्मानित करे हे तोला, हैं? तो ओकर सेती ये पैसा मैं नहीं राखूँ, मैं पापी हूँ, मोर हाथ पापी हे, एकर काबिल मैं नहीं हूँ।" तो वो कथे, "बाबूजी, अब ये माया मोह में मैं नहीं रह सकूँ, इही ल देख के आए रहेंव, ये मोर बाई हे कहिके आए रहेंव, एकर बर सब सामान, कतिक गहना गुरिया सब लाए रहेंव, वो अंदर बैग में रखे हे। तो अब नहीं रहूँ, मैं देश की सेवा में ही ठीक हूँ, मैं भले शहीद हो जाऊँ।" जी। अउ वो ओकर दोस्ती घलोक छोड़ देथे, "अरे बाप रे, मैं लटपट बाँचे हूँ, नहीं तो मोला डाकू मोला मार डारतिस।" हैं? तो अब मैं भैया अपन पुराना घर में, ओला समझाथे ना डाकू, मैं समझात हूँ कि देख, ई मया, ई प्यार ते घर में जाके अपन बाई ल दे। गृहस्थ आश्रम से बढ़ के कोई आश्रम नहीं है। नहीं। वहीं रह के दूसर की भलाई कर, देश की सेवा में जा, हैं, गीता रामायण के पाठ कर, ऐसे समझाता हूँ। अउ फिर ये मैं डाकू हूँ ना, ओकर से विनती करता हूँ, मैं आत्मसमर्पण करहूँ अउ मुख्य धारा से जुड़हूँ। तो आपसे बड़े आदमी अउ अच्छा आदमी मोला कोई नहीं दिखिन। आपे करा मैं आत्मसमर्पण करत हूँ, मोर सिफारिश कर देबे, फांसी में चढ़ा दे तो कोई बात नहीं, मोला फांसी हो जाए तो कोई बात नहीं, अउ अगर मोला माफी मिल गई तो ये शरीर ला देश की सेवा में लगा दूँ, महूँ शहीद हूँ। ऐसे वो कहानी, जी, जी। मैं तो वो कहानी आज 45-46 साल हो गए, हर गांव में डबल तिबल 10 बार भी। मैं अतकी उम्र में एक एक गांव में कम से कम मैं छत्तीसगढ़ में 10 गांव नाचे हूँ। अच्छा। अउ वही ला देखथे। दर्शक मन काफी, हाँ, हाँ, पसंद करथे वो, जी, आपके जी, जो, हाँ, डाकू वाला जो किरदार ला, उपदेश है बहुत। हाँ, उपदेश है। नारी ला, ओकर बाई ला भी शिक्षा देत हूँ। जी, जी। मैं कि ये तो धर्म नो है, एक ही धर्म है, एक व्रत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा। चाहे पति अंधा हो, लंगड़ा हो, गरीब हो, कहींच हो, वहीच ह तुम्हर बर भगवान है। जी, जी। पतिव्रत धर्म के पालन करना ही माँ बहन के धर्म। पब्लिक मन भी सुनथे, समझथे, अउ ये ला याद रखे रहू कि ये नाचा में जैसन बात बतइन हमला कहिके, कभी तुम्हर कदम डगमगा गे तो सुरता करहू ना, फट ले तुम्हर कदम खींच ले। खींच ले, हाँ। ऐसे। अउ आज तक सुरता राखे। जी। पहली मोर जवानी में जेमन देखे हैं, तेमन ऊपर डहन चल दिन। ओकर बाद ओकर लड़का मन देखिन, उहू मन बुढ़ा गे। अब ओकर लड़का मन देखत। जी। तीन पीढ़ी दिखावत। हाँ, तीन पीढ़ी। जी, जी, काफी समय पुराना, जी, जी। वरिष्ठ समय हव आप मन ह। हाँ। सर, यदि बात करन, पहली जब कार्यक्रम दे बर जावव गांव-गांव में, माहौल कइसे टाइप के रहय गांव वाला मन के, कतेक दर्शक मन? हाँ, बिकट गांव भर के आ जाए। हाँ। कई गांव चोरी पड़ गे। अच्छा। घर छोड़ के पूरा आ जाए। जी। तो कहय वो डाकू आय, तेने ही तो चोरी कर दिस, अइसे कहय। अच्छा। हाँ। अइसनो घलो सुने बर मिले। हाँ, तो अइसनो बात आ जाए। तब वो तो मंच में रहिस हे, ये मन मौका के फायदा उठाइन, तुमन घर ले छोड़ के। अच्छा, मैं मंच से भी बोलूँ, देखो, कम से कम हर घर में एक-एक आदमी रहाव। काबर एक दू चार जगह चोरी परे परे, अउ मोर नाव होथे, त मैं छोटे मोटे चोरी नहीं करव। जी, जी। मैं बहुत बड़े चोरी करथों, तुम्हर अवगुण ला चोराथों। हाँ। अइसे बोलथों मैं। अभी भी बोलथों। अब ओतिक चोरी नहीं परे। वाकई। पहली माने लोग लइका पिचका सहित सब आदमी चल दें भाई, जी, जी। तारा लगा लगा। अब वो तारा चोर मन बर काय बड़े भारी। हाँ, तारा तो बहुत, हाँ। एक हथौड़ी दिन तारा टूट गे। जी, जी। पहली के समय में वाकई में जब, जी हाँ, एक के नाचच भर रहिस हे, मनोरंजन के साधन। ओकर बाद धीरे धीरे पंडवानी होइस, फिर अउ कहीं कहीं अउ निकलिस सब, तो पंडवानी भी चलिस अच्छा से। ओकरे देन बड़े बड़े पंडवानी करैया निकलिन, तेकर देन तीजन बाई हरे। जी, जी। हाँ, तो वो देश विदेश में अउ तमोरा ला जी, आप मन तमाम कहे जाए तो अपन देश में पूरा हाँ, हाँ, बहुत अकन महू ला छत्तीसगढ़ के सम्मान मिले हे। अभी पुरोधा सम्मान दिस हे मुख्यमंत्री अउ सांसद मंडावी जी के कर कमल से ले हूँ। एकर पहली बहुत अकन सम्मान मिले, धरती पुत्र सम्मान मिले निश्चलानंद जी के हाथ, अइसने भुइयां सम्मान मिले हे। जी। एमन सब माने छत्तीसगढ़ के बड़े सम्मान आय। अउ ज्ञानपीठ श्री सम्मान, जी। अउ कला रत्न सम्मान, डॉक्टर भीमराव अम्बेडकर सम्मान, जी। अइसे बहुत बड़े बड़े मन छत्तीसगढ़ के जेतिक बड़े सम्मान हे, तकरीबन सबो मिल गे। दाऊ मदराजी सम्मान बीएसपी द्वारा मिले हे, सूत्रधार द्वारा मिले हे, अभी शासन द्वारा नहीं मिले हे। जी। अउ ट्राई करे हंव एक आध साल, फिर अब ढेर लाग गे। जी। ओकर बर, जी, जी। ओकर ले अउ बड़े बड़े सम्मान मोला मिल गे हे। जी। अब सबसे बड़े सम्मान जनता का आशीर्वाद, जी, ये तो सबसे बड़े सम्मान हे। हाँ, माने मोर बोली से पहचानथे आदमी। जी। कोई भी अनजान गांव में भी जाहूँ ना, मैं हाँक पार दूँ, जान डारथे डोमार आगे। जी, जी। हाँ। वाकई। अउ माँ सरस्वती अइसे देन हे, पहली मोला इहे लगे, मोर जीभ लटकथे, लेकिन इही ह मोर पहचान बन गे। वाकई में। मन, अउ कतको गोठियाही कोई आदमी मन ह, फोन से हर आदमी का कई ठन फोन आत रही, लेकिन मैं गोठियाहूँ तो जान डारही, बिना नाम बताए। जी। अइसे। पहचान बना हो आप, जी, जी। जो शुरू से जो मेहनत करत हो, ओकर प्रतिफल मिलत हाँ, हाँ, है। कला जाथा के निर्माण करें, साक्षरता, ओकर बाद उत्तर साक्षरता, पर्यावरण, टीकाकरण, कुष्ठ रोग उन्मूलन अउ फाइलेरिया, मलेरिया, अंधत्व निवारण, का का नइ करेन, गांव-गांव घूमे हन कला जत्था धर के। जी। एमपी में रहेन हमन ह, पहली छत्तीसगढ़ अलगाए नहीं रहिस हे। इंदौर, सीहोर, भोपाल में मैं प्रशिक्षण देंव, ओकर तीर-तीर के गांव मन में जांव। अइसे सब माने जनता ला जागरूक करे के मोर अभियान ह माने जवानी से लेके अभी तक चलतेच हे। जी। अब बाल रंग के शिविर लगात हूँ, छोटे-छोटे बच्चा मन ला प्रशिक्षण देत हूँ, अच्छा-अच्छा नाटक, देशभक्ति नाटक। जी। 15 अगस्त, 26 जनवरी में कई ठन स्कूल में जात हूँ। वहाँ के विद्यार्थी मन ला नाटक सिखोत हूँ। तो देश के काम में, लड़ाई में जाके नहीं आ सके, काबर मोर सर्विस रहिस हे बीएसपी में। जी। लेकिन ये कलेक्टर साहब मोला रिलीव करवाए, तो मैं कला जत्था के निर्माण करके गांव-गांव ये सब विषय, शासकीय जतिक विषय, पर्यावरण, टीकाकरण, स्वास्थ्य संबंधी बहुत अकन सब। जी। सर, आप मन के शिक्षा कहाँ तक होए हे? मैं हा 8वीं तक तो पढ़ाई करेंव, 12वीं के प्राइवेट परीक्षा दे। 8वीं के बाद डायरेक्ट 12वीं हो गई। 3 साल के बाद। जी। ऐसे। हाँ, हाँ। काबर ये नाचा कूदा, एमे मोला फुर्सत नहीं मिले। अच्छा। स्कूल हे ना, ये लगिस, माने बंधा जाओ स्कूल में। खुल के ये कार्यक्रम नहीं दे सकत रहा। ओकर बाद विवेक डांड़ जी आइस, कलेक्टर साहब, जी। तो मोर एक दिन नाचा ल देखिस, काबर ऊंचे केलाबाड़ी में नाचत रहे मैं हा, तो वो आवाज ओकर तक जाए, तो ये का चीज है कह के ना, वो हा अपन इहे मन ला किहिस, चपरासी मन ला, "देख के आओ।" नाचा है साहब, वो छत्तीसगढ़ी नाच। "अरे, तो हिंदी में बात कर रहे हैं, वो दहाड़ दहाड़, डाकू डाकू करके। चलो देखते हैं कैसा होता है।" अच्छा। वो देखिस 1-2 घंटा, तो किहिस कि आपका उपयोग हम लोग करेंगे, साक्षरता में आप गांव-गांव जाके ये संदेश देना कि पढ़ो लिखो। तो पढ़बो, पढ़ाबो, और साक्षर नहीं है, अंगूठा छाप मन ल का का तकलीफ होथे, एला नाटक कर करके दिखात रहे मैं। ओकरे पैकेज बनाओ, गीत, नाटक, और तो हंसी मजाक राखो, नाचा के माध्यम से, ऐसे सब जत्था बनाए। जी, जी। और बहुत मजा आए। सर, वो कुछ हमर दर्शक मन ला आप मन ह जो कार्यक्रम के दौरान कुछ आप मन के जो रहिथे डायलॉग, तेला बिल्कुल सुनाना चाहूँ आप मन ह, जो हाँ। शुरुआती दौर के जब रहिस ओ समय, हाँ। तेमे कुछ जनाना के आप मन ला याद आत होही। सब जनाना गीत गान जी, जी। थोड़ा बहुत दो लाइन। जनाना गीत उही है सब, वो तो आप सब मन गाथे हैं जनाना गीत। बिपत हरो हरि मोर, बंधना छोड़ो हरि मोर, तुंहर छोड़ के हरि जी कोनो नइये ना, तुंहर छोड़ के हरि जी कोनो नइये ना। बिपत हरो हरि मोर, बंधना छोड़ो हरि मोर, तुंहर छोड़ के हरि जी कोनो नइये। ओ मसाल नृत्य में निकलन ना, मसाल धर के, तो गाइए गणपति जगवंदन। जी। ये माने अभी तक ओला चलात हूँ मैं। गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन, पति जगवंदन, पति जगवंदन, पति जगवंदन, पति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति। मसाल अउ ओमे नाचे, पुराना नाच बड़ा मजा आए भैया, भुइयां में नाचन। हाँ। अच्छा, वो समय स्टेज वगैरह? हाँ। अच्छा। वो चार ठन बांस ला गड़ा दे, ऊपर में कहीं बांध दे, कहीं नहीं मिले तो लुगरा उगरा बांध दे। हो गया। हाँ। मसाल के बाद गैस आइस, ऐसे हवा भरे वाले गैस, मेंथल फूट जाए, फिर मसाल ल जला। ऐसे भक भक हवा भरे ना, त वो मेंथल है, यही मेंथल रहे, वो जले तहाँ राख बरोबर हो जाए, एको कनिक धक्का लगे, फूट जाए। ज्यादा हवा आई है, मसाल उही पाए के ना, वो बहुत दिन ले चलिस हे, जब तक बिजली नहीं आइस, मसाल चलते रहिस। कहीं ना कहीं वो समय के कहे तो कार्यक्रम दे संघर्ष भरे रहा है। हाँ, संघर्ष अब तो भरे काफी रहा। सुविधा हो गए है हर चीज। हाँ। ओलकी कोलकी में कोई जगह, कई जगह तो ऐसे होय कि ऊपर में छज्जा नहीं रहा है, मंचे नहीं रहा है। गली है चार ठन, वो बीच में बैठ गए। काबर कि बैठे के ये नहीं रहा है ना। वो मसाल धर के निकले, और चिकारा, और तबला ल कनिहा में बांधे रहे। तब अब वो बैठे उठे के जगह नहीं, एक कनिक घेरा भर छोड़ दे, तहन बैठ जाए। खड़े साज में तो होय वो समय साज। हाँ, खड़े साज में। खड़े साज में। खड़े साज में रहा। वही कर सब कोई रहन। हाँ, जेकर रोल आए ना पार्ट, ते अपन गोठियाए, फिर आ जाए। तहन एक महीना नाचन। जी, जी। ऐसे मजा आए। सर, वो समय यदि बात करन तो दाऊ मंदा जी आप मन ला कतेक रुपया देवे एक दिन जाओ ते? एक रात के 10 रुपया से लेके 15 रुपया तक के। अच्छा। दे। और कोरी में नाचे, वो 10 कोरी, 15 कोरी, 12 कोरी। अइसे में कार्यक्रम लगे। 12 दूने 24। 24। 100, 200, 250। अच्छा, एक रात के? जी, जी। कोरी में बात होय, हाँ। 1 कोरी, 2 कोरी अइसे। हाँ। कोरी 20 ल कहे। जी, जी, हाँ। हाँ। अच्छा, तो अभी के आप समय तो काफी परिवर्तन नजर आता है, हाँ, फिर भी आप मन 1 कोरी पैसा पा जान ना, बंटवारा ते बहुत हो जाए। पैसा से पैसा हो जाए। 1 रुपया बड़ दिन ले चले ना, मैं दाई ददा ल दे के 1-2 रुपया बचाऊं, तो वो मोला 1 हफ्ता, 2 हफ्ता चल जाए। जी, जी। वो समय काला काम हो जाता है। 1 पैसा, हाँ। 1 पैसा रहे तांबा के, भोंगरी पैसा रहे, ये पैसा मन, 1 पैसा में चना लेते, मुर्रा लेते, खाए नहीं सकते अइसन। जी, जी। हाँ। अच्छा। चरन्नी रहे, चरन्नी सबसे बड़े पैसा रहे, अच्छा, अठन्नी, हाँ। चरन्नी, अठन्नी अउ रुपया, चांदी के रुपया चले। हाँ, चांदी के रुपया ला हमर दाई मन सब अइसे रुपया बना के पहिने। हर गांव के माई लोगन मन पहिने। जी। अइसन। वो जमाना के ना, छल कपट नहीं रहिस। नहीं रहिस। बड़ा मजा आए। मजा आए। जी, जी। वही कर बैठ के सुस्तान घलोक, चाय पानी पियन, पियत ले बैठे रहे पब्लिक हा। अच्छा। हाँ, तब अइसे रहे। तो वो समय आसपास के गांव वाला मन हा घलो गाड़ा अउ बइला मन में सब देखे हाँ, जाए। गाड़ाच बइला में जाए भाई, घंघरा बांधे, घुंघरू बांधे, अउ गाड़ाच बइला में जाए। आसपास गांव के मन हा खाली जाए, तहन दूसरा गांव, कम से कम 20 गांव के आदमी आए होही। हाँ। कोई एक आध गांव का आप मन ला याद आत होही कि एक आध गांव में एकदम बहुत ज्यादा भीड़, कुछ यादगार कोई गांव पल याद आत होही आप मन ला? हाँ, तो ये गुंडरदेही में होइस ना, राजा साहब भी रहिस, वो हारमोनियम बजाए के शौकीन रहिस हे, दाऊ ल किहिस, "महूँ बजाहूँ दाऊ हारमोनियम," किहिस, "हाँ, ठीक हे, बजाबे।" फिर तो अइहे मड़ई रहिस हे, खदान मंडई। जी। खदान मंडई, वो सिकोसा करा पूरा खदान, वो बखत रेलवे नहीं रहिस हे, ओतिक अइहे ह भर गे पूरा सिकोसा के पूरा अइहे ह। एक ओती बाजार वाजार, चौक, ये अइहे सब पूरा। माने इतना पब्लिक कि आदमी ला माने रेंगे के जगह नहीं मिलिस। जगह नहीं रहिस, हाँ। अच्छा। अइसे। जी। बहुत भयंकर। अउ वो बखत ट्यूबलाइट लाए रहिस हे। अच्छा। तब वो का होई कहि बोल देखे। ट्यूबलाइट नवा नवा, हाँ। मतलब जिनिस रहिस। हाँ, नवा नवा जिनिस रहिस। हाँ। अउ उहीच में तहन ना वो माइक भी अइसे हाथ में धर के ये बोले के लिए माइक लाए रहिस। जी, जी। जइसन अभी कॉलर माइक होथे नहीं, तइसने बाबू के छोटे से लाए रहिस। जी, आप मन हा यदि बात करन तो ये तो आप नाचा के क्षेत्र से जुड़े हो, लोक सांस्कृतिक मंच भी स्थापना करे रहो। जी, जी, हाँ। लोक मंच। वो जब कला जत्था तैयार करे हों ना, कला जत्था तैयार करे हों, एक कला जत्था में 14 आदमी रहे, तो दो तीन कला जत्था करके लोक मंजरी तैयार होइस हे। अउ महूँ ओमे के सदस्य रहे हूँ। अउ वो बखत वो मास्टर वास्टर मन घलोक सब कला जत्था में जुड़े रहिन, अलख यादव हे, जी। अइसे टाइप के कई किसम के मनखे रहिन। अउ सब कला जत्था में काहे मैं प्रशिक्षण देंव, तो हर आदमी ला सबो चीज ला सिखाए जाए। जी। माने आप ला रोले भर नहीं करना हे, आप ला बजाए ल भी सीखना हे, गाए ल भी सीखना हे, नाचे ल भी सीखना हे। जी, जी। अइसे तो सब में ट्रेन हो जाए वो आदमी, एक मास्टरपीस हो जाए। जी। तो ओकर बाद देवारी नाटक बनिस। देवारी नाटक में, अउ ओइसने तहन सब कोती के दू दू ठन जत्था मिल मिल के एक एक ठन माने लोक मंच बनात गिन। जी। अउ एक जत्था वाले मन ह ना, ओमन नाचा सिखोय। अइसे सब चलिस हे बहुत, 5000 ले ज्यादा होही मोर चेला चपाटी। जी, बिल्कुल। अइसे। आप काफी समय से हो तो बिल्कुल। जी, जी, जी। छत्तीसगढ़ के बाहर भी आप मन ह अनेक शहर मन में जो है कार्यक्रम दे हो आप मन। हाँ। इंदौर, सीहोर, भोपाल, अउ ये छत्तीसगढ़ के तकरीबन सब बड़े शहर। जी। हाँ, छोटे गांव, अउ बिल्ले बिल्ले गांव, कोई बांच गे होही, कोंटा कांटा के हे, तो मोला नहीं लागत हे। जी, जी। तो एक एक गांव कम से कम 8-10 बार तो नाचे हों मैं। लोक कला मंच के अलावा हमन देखथन सर, आप मन ला जो है छत्तीसगढ़ी कई ठो एल्बम में, नाटक में, फिल्म मन में भी आप मन अभिनय करे हो। हाँ, हाँ। बहुत अकन ये सोन चिरैया, अउ कई ठन एल्बम हेवे। पठौनी हे। और मैं खुद के फिल्म बनाए रहेंव, मन की बात मन में रहि गे। वो कुछ कारण से सब फिल्म बन गे और प्रोजेक्टर में देखात घलोक रहेन, टाकीज मन में, थोड़ा वो जब्ती कर ली। हमन बॉम्बे से ओकर ये नहीं लाए रहेन। अच्छा। रायपुर वाले डिस्ट्रीब्यूटर से कंसल्ट करके राजिम में चलात रहेन, वो पकड़ा गे फिल्म ह। फिर ओकर सब कैसेट वैसेट चलिस हे, बहुत अच्छा है। माने मैं, हाँ, मन की बात मन में रहि गे, आदमी जेन सोचथे वो पूरा नहीं हो। पूरा नहीं हो। ये है, वो फिल्म में बताए गए है, कई ठन दुख तकलीफ के बाद भी, तो वो कहानी ह बहुत अच्छा है। जी। हाँ। सर, आप मन ह अउ ये बड़ चलिस हे, पठौनी के चक्कर। पठौनी चक्कर, हाँ, शिव कुमार दीपक जी, बिल्कुल। हाँ। आप मन कोई ऐसे कोई कलाकार ला आप मन ह देख के बचपन में कोई अपन प्रेरणा स्रोत ऐसे कोई रहिस हे, जिन ला आप मन देख के अउ सीखे हो मन के संग? हाँ, अब वही दे, जैसे मदराजी दाऊ कर नाचे ल जाओ ना, तो ओमे बुलवा रहिस हे, जी। बुलवा जनाना रोल करे, तो ओला देखे हूँ, बोड़रा नाम के रहिस हे। बोड़रा हा कॉमेडी करे वो बखत। हाँ, ठाकुर राम मन करें, लेकिन एमन लइकुसहा रहिन हे। जी। अउ नोहर दास, अइसन मन ला देख के, अउ बजाए के ये दाऊ मदराजी के जो आवाज़, गला, गाए के, बजाए के, तो वो मन सब देख के महूँ अब धीरे धीरे हारमोनियम, पेटी, तबला, ढोल, बेंजो, सबो सब, मतलब सब। में पारंगत हो, जी, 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 हाँ, सब। अलवा जलवा। नहीं, नहीं, बिल्कुल, वाकई में। अभी ये बात करन मंदरा जी के समय, जब वो समय नाचा पार्टी में जात, आप मन के साथी मन अभी नहीं है, एको झन नहीं, जीयत नहीं। बचे हो मन। जी, जी। हाँ। अच्छा। अउ हाँ, जैसे कहत आप मन ला वो समय के जब अपन गम्मत करव, कुछ सीन याद आत होही, दो लाइन हमर दर्शक मन ला सुनाना चाहो, डायलॉग। हाँ, हाँ, डायलॉग। ओकर बाद दर्शक मन से विदा लेते हैं सर। ए, आप लोगों को मालूम नहीं है कि मैं कौन हूँ, तो सुनो, हम बीहड़ों में रहने वाले, जंगलों में रहने वाले डाकू सुल्ताना हूँ मैं। हमारी दहाड़ सुन के, हमारी दहाड़ सुन के शेर भी अपने गुफा में छुप जाते हैं। हम जहाँ डाका डालते हैं, वहाँ लोग अपने घरों में घुस जाते हैं। इसलिए हम मारे तो हाथी, लूटे तो भंडार। ये है सुल्ताना डाकू के डायलॉग। निश्चित रूप से आप मन के आवाज काफी कड़क है। हाँ। ऐसे तो आप मन ला मंच में हमन देखे के सौभाग्य प्राप्त नहीं होइस, लेकिन आज आप मन से मिल के हमन ला बहुत खुशी होत है। जी, जी। सर, हमर मोर मितान चैनल के देखइया दर्शक संगवारी मन ला का कहना चाहू? आप मन काफी लंबा समय से जो है एक लोक कला के क्षेत्र में जुड़े हो, हाँ। युवा मन ला आज का संदेश देना चाहू? हाँ, युवा मन से मोर यही संदेश है, आजकल ना पूरा बाज बिगड़ गए, ये डीजे आ गए, धकचक, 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 का गाना गाथे, बने बने गाना, पुराना गाना रहिस हे, सब ला बिगाड़ के वो डीजे में, वो में डाल दे हैं। इतना माने भयंकर बिगाड़े हैं। जी। अब जतिक मन गाना बनात हैं, तेनो मन ना फुहड़ फुहड़। जी। अभी वो का कथे, अरे, एक चपक रे मंगलू कथे, का कथे तइसने एक ठने। अब वो जे गाँव में जाथन, ओला गाव कथे, नहीं, हम इतना फुहड़ गाना नहीं गाते, हमारे पास रात भर, मैं तो पहली बैठते भार बोलथों, गीता रामायण पढ़ू, गीता रामायण पढ़ू तो भक्ति ज्ञान रस मिलही, भागवत पुराण पढ़ियो, सुनियो तो आत्म ज्ञान रस मिलही, और रात भर नाचा देखियो तो जम्मो रस मिलही, जम्मो रस मिलही। नाचा में हर किस्म के रस, एमे प्रेम रस भी दिखाएं और तो राष्ट्रभक्ति रस दिखाथन, हम सब रस ओमे मिलही आप ला। और रात भर देखथे ना तो ओकर बाद मान जाथे कि हाँ, वाकई में हमें कोई फुहड़ता नहीं है, हमारे कोई दुअर्थी शब्द नहीं है। अब आजकल भाई पुराना चीज जो रिहिस हे, पुराना गीत हे, ये मन सब बनत रहिन हे, कायदा से रिहिस हे, दुअर्थी नहीं रहे। अब तो का गाना बनात हैं और काला गात हैं। अभी रिकॉर्डिंग भी करवात हैं, कई ठन गाना निकलथे, इतना फुहड़ है कि ओला दाई बहिनी के बीच में गा नहीं सकबे। लेकिन अभी घरो घर गाथे भाई, चपक रे मंगलू कहिके का कथे, हैं, नान नान लइका मन कहत हे, हैं? हाँ, तो माने आप मन हा अपशब्द जैसे, फूहड़ जैसे, ऐसे गाना मत, अउ नाचत हे ढंचक ढंचक बाजत हे तेमे। अरे गीत संगीत का होथे, तेला, ओकर मरम ला जानो। बढ़िया गीत संगीत में का हे कि दिमाग भी स्वस्थ होथे अउ चैन मिलथे। जी। अच्छा गीत सुनाहू, काबर कलाकार जैसन पोरसथे, इहाँ से ऊपर से लेके फिल्म तक के, एमन जैसन पोरसही, आदमी के चॉइस वैसने हो जाथे। तो बढ़िया पोरसो ना, ऊपर से फिल्म वाले मन भी, तोर एल्बम वाले मन भी, गीत बनैया मन भी, कंपोजर मन भी अच्छा चीज बना के पेश नहीं कर सको का? दाई बहिनी मन सब सुनथे घर में, वही गीत अच्छा लगथे का? तो यही कहना है कि ज़्यादा फुहड़ता में मत उतरो। हमर छत्तीसगढ़ के, हमर भारत के, हमर हिंदुस्तान के एक सभ्यता है, जेन ह हर मुल्क में जाने जाथे। इहाँ के संस्कृति, इहाँ के सभ्यता, एला पहचानो, एला जानो, अउ उही में कायम रह। काबर विश्व गुरु है हमर भारत। जी। तो अच्छा पहचान रही तब तो, तोरे हाथे गंदा रही, कहीं ल धरबे तो उहू मैला हो जाए। जी। हाथ साफ सफाई है, कोई भी चीज धरबे तो स्वस्थ रहे। तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद सर, जो आप मन कीमती समय दे के हमन ला समय दे हो, तेखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। आपके भी बहुत बहुत धन्यवाद। जी। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में नाचा के हमर वरिष्ठ कलाकार डोमार सिंह कुंवर जी, जेन बढ़िया सुघर तरीका से हमन ला पुराना जो समय के जो है नाचा लोक कला के क्षेत्र के बारे में आप मन ला सुघर जानकारी दिस अउ अपन अनुभव ला साझा करिस। आशा करत हों संगवारी हो, आप मन ला हमर दोनों झन के गोठ बात ह पसंद आइस होही, अउ पसंद आइस होही तो बिल्कुल ज़्यादा से ज़्यादा हमर वीडियो ला लाइक करहू अउ अधिक शेयर करहू, ताकि आज के युवा संगवारी मन ह जो है हमर पुराना समय के जो है नाचा गम्मत के बारे में जानकारी प्राप्त कर सके। तो बिल्कुल आप मन ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू ये वीडियो ला। और यूट्यूब में देखत हो तो मोर मितान के यूट्यूब चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर लूहू। फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज है मोर मितान के नाम से, ओला बिल्कुल आप मन लाइक कर दो। अभी के लिए हमला दव विदा। आगू घलोक हमर अइसन छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना कलाकार मन ला आप मन बर जो है खोज खोज के लावत रहिबो। अभी के लिए मोला दव विदा, मया दुलार बनाए रखू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।